सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। कल मन के बात में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, कोरोना के खतरा अभी टलल न है, मास्क सभे ले बड़ी जरूरी है। ऊ अपन पड़ोसी सभे पर निशाना साधइत कहलन, दुश्मनी करल दुष्ट आदमी के काम हे। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कहलका है कि लोकतंत्र खतरा में है। आज राजस्थान राजभवन छोड़ के देश के बाकी सभे राजभवन के सामने कांग्रेसी करतन प्रदर्शन। देश में कोरोना मरीज के संख्या 14,35,751 तक पहुंच गया। अब ले यहाँ 32,810 आदमी के जहां मौत होलक है, वहां 9,18,708 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 38,919 तक पहुंच गई। अब ले यहाँ 249 आदमी के मौत होलक है त 26,308 आदमी कोरोना के मात भी दिलका है। कोरोना संक्रमण के चलते झारखंड हाई कोर्ट 2 हफ्ता ले बंद कर देवल गए। जमशेदपुर के वैज्ञानिक सभे एगो ऐसन लिक्विड बनौलन है जौन 90 दिन तक कोरोना से बचाव कर सके है। रिम्स रांची में लालू जी के कोरोना जांच नेगेटिव अयलक है। सिलचर में कोरोना मरीज के सेवा में लगल डॉक्टर के साथे स्वास्थ्य कर्मी सभे नाच गा के कारगिल शहीद सभे के दिलन अपना तरफ से श्रद्धांजलि। अनलॉक 3 जे 1 अगस्त से शुरू हो सके है, ओकरा लेके माथा पच्ची शुरू हो गया है। ऐसा अनुमान लगावल जा रहा है कि सिनेमा हॉल खोलल जा सके है, बाकी दर्शक के संख्या 25% रहा। स्कूल और मेट्रो अभी न खोलल जा सका है। मोतिहारी में एनडीआरएफ के नाव पर एगो महिला दिलक स्वस्थ बच्ची के जन्म। उन्हें महाराष्ट्र से बनारस जाए वाला ट्रेन में भी एगो महिला बच्चा के जन्म दिला। उत्तर प्रदेश के एटा जेल के 36 गो कैदी कोरोना पॉजिटिव पावल गए है। राष्ट्रपति महामहिम रामनाथ कोविंद आर्मी अस्पताल दिल्ली के देलन 20 लाख रुपया के चेक। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,63,23,483 तक पहुंच गया है। अब ले 6,50,387 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 99,84,447 आदमी ठीक भी होलन है। ब्राजील के राष्ट्रपति के रिपोर्ट अब जाके नेगेटिव अयलक है। यूएनओ के एगो रिपोर्ट मुताबिक अफगानिस्तान में मौजूद है 6,500 पाकिस्तानी तालिबानी आतंकवादी। चीन के बीजिंग शहर के पूरा तरह से खोल दिला है। वहां एक हफ्ता में एगो भी कोरोना के मरीज न पावल गए है। मक्का में घरेलू हाजी लोग हज ले धीरे धीरे जुरिया रहा है। फ्रांस में समुद्री लहर के बीच आयोजित करल गए पियानो शो। चीन पानी और रनवे पर उड़ान भरे वाला विमान के दोसर बार सफल परीक्षण कैला। स्पेन में राज परिवार के खिलाफ प्रदर्शन जारी है। फ्रांस 5 गो राफेल विमान भारत ले भेज दिलक है। कोरोना संक्रमण के बावजूद पिंडदानी सके गया में पिंडदान करे ले छिटपुट आ रहे हैं। कोच के सियाड़ी गांव में 12 साल के बच्चा नीतीश के निर्मम हत्या कर दिया गई। बरसात और लॉकडाउन के चलते बाजार में आम से बेसी कीमत में बिक रहा है बैगन। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के खिलाफ तीसरका टेस्ट के पहलका पारी में वेस्ट इंडीज 197 रन पर ढेर हो गया। ऑस्ट्रेलिया ओपन 2021 सुरक्षित माहौल में खेलल जाए। विश्वनाथन आनंद के खराब प्रदर्शन लगतरिये जारी है। वो legends of chess online tournaments में पांचवा बेर हार के मुंह देखे। अब जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलक है कि बिहार में 13 अगस्त तक मानसून के नीमन बारिश होए। उत्तर बिहार के कई जिला बाढ़ के चपेट में है। दिल्ली, चेन्नई, राजस्थान कई जगह पानी बरसे से जनजीवन अस्त व्यस्त है। और चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह पर मास्क जरूरी लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घरे अला पर हाथ साबुन से धोते। और चले चले अपने सभे के एक फिर से बुलेटिन का काटे। राम राम।